ॻोठ मुबारक रिंद जो प्यारो माण्हू मोहम्मद रहीम रिंद लिखे थो। अयूब खुसे जो निकोर गज़ल। मटे विया चेट सभु ख़ाली कतियुनि जे काह तड़पायो। मिलियासी कोन पंछण में बहारनि बि न परचायो। अंदर खे बार शन भेलियो ककर वासींग थी मोटिया। उञारी तोब सावण खे चरी कुझु कोन सम्झायो। उहा अदीब थी लेरूं मुसाफ़िर वाट भुलिजी विया जॾहिं ज़ुल्फ़नि खे तो छोड़े खिली चूड़ियुनि खे छिमकायो। अञा से लाड़ जूं रातियूं असांजे हाव ते आहिनि जिनी में ॻाल्हियुनि तुंहिंजनि भिनल सारियुनि खे महकायो। सिंधुअ जे कंहिं बि ॿेड़ीअ में पिरी तुंहिंजो न हो पाछो। सुगंध तुंहिंजी रुगो रोले असांजो रूह भटकायो। शहर में शाम सुरह जी लहे पई ज़र्द चोलो थी। तसवर तुंहिंजे घर जो आ वञी दरवाज़ो खड़कायो। सितारनि जी चुनीअ सां दिलि ॿधो हो दर्द यादनि जो। खुली वई ॻंढ साखिर घिटीअ में सांझ शर्मायो। मटे विया चेट सभु ख़ाली कतियुनि जे काह तड़पायो। मिलियासी कोन पंछड़ में बहारनि भी न परचायो।